एगुड़ा कौन ये बस सिगारेट गुडी असली अरे तोरी शर्ट पॉकेट रू बाहला दाऊची आजी भाई भाई कोरला प्लस 2 पढ़िया फेल हो गेलु भाई भाई एटा कोन जगह एटा बा मनी स्टेटस मनी स्टेटस नयागढ़ रे हां केबे ओपन होला जुलाई 27 रे मनी स्टेटस नयागढ़ रे आज्ञा हाँ नयागढ़ फास्ट टाइम ओपन सारी मनी स्टेटस आ सेही खुशी रे भाई सहित टिके गेल होई डायरेक्ट पहुंची गली शार्ट कलेक्शन पाखरे आपन के बढ़िया बढ़िया डिफरेंट कलर शार्ट मिल जिवो से भी पुनी फिक्स प्राइस मात्र 350 टंका आज्ञा मनी स्टेटस टी शर्ट कलेक्शन सब बेले जबरदस्त है कारण एठी आपन को डिफरेंट कलर टी शर्ट एंड डिफरेंट ब्रांड टी शर्ट मिल जिवो से भी पुनी फिक्स प्राइस मात्र 350 टंका आज्ञा मनी स्टेटस रे जीन्स कलेक्शन कथा कहले न सरे आज्ञा हाँ मनी स्टेटस रे जीन्स धरी कार्गो पर्यंत आपन को सब प्रकार पैंट मिल जिवो बेसी न मात्र 750 टंका जदी आपन स्लाइडर किनिबा को चाहउछन ताले मनी स्टेटस रू किनंतु क्वालिटी को क्वालिटी पाइबो पैसा को पैसा बंचिबो प्राइस केते कहले मात्र 300 टंका आ सबुटु बढ़िया कथा हला मनी स्टेटस रिसेंट टाइम पय नै आसी कॉम्बो ऑफर जदी आपन तीनटा शर्ट किनुछंती ताले 999 पड़िबो आ जदी पैंट सहित गोटे शर्ट किनुछंती सेइटा भी 999 पड़िबो एमिति का ऑफर के दबो मु तुम शॉपिंग कर देली तो आपन कोन बाय लेट करछु जल्दी जल्दी आसंतु आ मनी स्टेटस को लुट्टी नियंतु इन फ्रंट ऑफ काजी मार्केट नयागढ़ जय जगन्नाथ।